तो देख अपणे धान, आड़े के अलावा धोरे के किसे के नहीं हैं, इतने बढ़िया हो रहे हैं। हाँ, बढ़िया क्यों नहीं होने के? अरे इनमें लागत लगाई, मेहनत करी हम दोनों ने। हाँ, ठीक है, मेहनत तो दोनों ने करी है। हाँ। बाकी मन्ने तेरे ते घणी करी है। तमने? अरे तमने कौन सी ज्यादा मेहनत करी? धान तो मन्ने लगवाए। और किने करी सै? पाणी के तेरी माँ के लोग ने चलाया सै। अरे पाणी चला दिया तो कौन सा पहाड़ तोड़ दिया? तेरे थोबड़े ने तोड़ दूंगा, जब मेरी गेल्या मजूरी करी तै। अरे मैं क्यों करती मुजोरी? तम ही कर रहे मेरे लारे मुजोरी। तो एक काम कर, रोटी ले आई सै? अरे रोटी घर जाके खा लियो, दो फावड़े चलाने में ही भूख लगी। तू आड़े फिर कद्दू लेण आई सै, रोटी ए लेके ना आई तै? रोटी खाणी होती तो घर नै ना खा लेता, तू आड़े के करण आई है? अरे मैं तो देखण आई थी, कहीं तू किसी औरत के गेले बातें तो ना कर रहा बैठ के। इसे गरेहोड़ खानदान का मैं ना सूं, तेरा खानदान होगा इसा, तेरा बाबू मिलता होगा खेतां में दूसरी लुगाइयां तै, इज्जतदार माणस सूं मैं। मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना, बता रही मैं। के कहे? ये कस्सी गेल्या दो फांक बणा दूंगा मेरी सास चुकी की, फालतू बोली तै। मेरे मार देगा तू? और मार के दिखाइए, मुंह फोड़ दूंगी। हाँ, तेरी गलती ना सै, तेरी माँ सै ना, तेरे बाप के मुंह ने फोड़ती होगी। म्हारे खानदान में ना सै इसा, आड़े लुगाई जा आँख्यां तै देख भी ले ना, उकी आँख्यां ने फोड़ द्यां सां हम। फालतू मत बोल जाइए, ना आड़े धरती में गाड़ दूंगा। बार बार मेरे पीहर को ही कहे जा रहे हो। हाँ, फिर तू कहण लाग रही, घणी बोलेगी, आड़े सै ना जी काट दूंगा तेरा, घणी बोली तै। चल अपणा काम करे। अजी तुम तो गुस्से हो गए, ऐसे तो होती चलती रहे घर में। तुम ये बताओ, ये जो तुम्हारा खेत है, ये कब मेरे नाम कर रहे हो? थारे घर ने, थारे खानदान में होता होगा जो लुगाइयां के नाम धरती भी, प्लाट भी, मकान भी। म्हारे खानदान में ना सै इसा। मेरे दादा ने मेरे बाबू के नाम करी धरती, अर मेरे बाबू ने मेरे नाम, अर मैं करूंगा अपणे छोरे के नाम। लुगाइयां का कोई नंबर नहीं। तो चाली घर ने हो ले। अजी मैं नू कह रही, तुम्हें पता, मेरे पापा ने भी तो मेरी मम्मी के नाम करी थी, और तुम मेरे नाम कर दो ये जमीन। मैं तेरे बाप के सा कोन्या। मेरा खानदान और तेरे खानदान में घणा ही फर्क सै। आगी समझ में? जमीन रहेगी मेरे नाम या मेरे छोरे के नाम। अच्छा, तो तेरे प्यार की भाषा समझ ना आती। अब तू इस बात को कोर्ट तक ले जाना चाह रहा। अब तो मैं कोर्ट में जाऊंगी और ये जमीन अपने नाम कराऊंगी। अब तू देखता रहिए। तू लेगी मेरी सासू की जमीन, है? तेरी इसी तिसी, तेरे खानदान ने सै ना माटी मिला दूंगा। तेरे कुणबे में होता होगा, रहणा हो तो रह, ना मेरी सासू की ने काट दूंगा रे। इब दे दूंगा धरती तने। तैने मेरे पे हाथ उठा के बहुत बुरा किया। इस बात को प्रधान के पास तक लेके जाऊंगी। आज तू तेरे प्रधान की तेरी इसी तिसी करूंगा। हाँ, तम दे, तम मरा हो गया है। हाँ भाई बताओ, क्यों छो में आ रे, के बात सै? प्रधान जी बात सुनो। हाँ बताओ। म्हारी तो कोर्ट, तहसील, पुलिस स्टेशन सब के में आप हो। ओके। ठीक है। म्हारे गेल्या एक लड़ाई झगड़ा चल रहा है ठाडा, या न्यू कहे इस जमीन ने मेरे नाम कर। आप एक बात बताओ, अक जमीन म्हारे गांव में अड़ोस पड़ोस में किसी ने करवाई है लुगाई के नाम? पप्पू, रुक जा भाई, बात ऐसी है, देखो मैं आपको बता रहा हूँ, आप बेशक इनकी लुगाई है, लेकिन पति की जमीन पति के मरने से पहले पत्नी की नहीं होती है। सीधी बात तो यह है। और दूसरी बात, इसमें लड़ने वाली कोई बात नहीं। म्हारे गांव में क्या किसी गुआंढ में नहीं ऐसा हुआ है? और फिर थारा पति तो है, अपने नाम करवा के कहाँ जाओगे, किस जाओगे तुम? अरे बालकों के काम आओगे आगे? हाँ? प्रधान जी, न्याय की बात करो। अगर मैं तुम्हारे पास आई हूँ तो कुछ बात ऐसी भी करो, तुम भी इसकी तरफदारी करने लग रहे। मैं तरफदारी नहीं कर रहा, जो कानून है वो मैं बता रहा हूँ। ये तो मेरे भी हाथ की बात नहीं है। अगर तम भाई देखो, सीधी सी बात है कि आदमी मर जा तो औरत के नाम आवे, वैसे नहीं आ सकती। ठीक है, तुम्हारे हाथ की बात ना। हाँ। तो मैं इस बात को कोर्ट तक लेके जाऊंगी। ओहो, कोर्ट ले जाने की कोई बात नहीं है। तुम एक काम करो, चलो मैं एक काम, भाई पप्पू, तू दो एक मिनट दे जा, मैं समझाऊं, कुछ बात करूं। मैं जमीन ने न्यू बताओ, इसकी औलाद ताई नाम करा दूंगा। अरे नहीं, कोई बात नहीं, म्हारे बाप ने म्हारे ताई दी, मैं इसके बाळकां ताई दे दूंगा। कोई बात नहीं, मैं बात तो करण दे, बात तो करण दे। देखो, बात ऐसी है भाई, ऐसा अगर लड़ोगी तुम तो तुम्हारे नाम जमीन नहीं होगी, बिल्कुल नहीं होगी। तो पूरी बात सुन ले। अब तुम एक काम करो, मैं ना पप्पू तो भेज दिया बाहर, जैसे ही इसे बुलाऊं, हैं, मैं बुलाया के इस पर गुंठा भी लगवा लूंगा और मोहर भी लगा दूंगा, अपने साइन भी कर दूंगा। बस एक काम करिए, ड्रामे ना करिए, या सारी जमीन तेरे नाम हो जाएगी। बता, पक्की? प्रधान जी, हाँ। धोखा ना कर देना। अरे पागल हो रही, धोखा कैसे कर दूंगा भला मैं? मुझे पूरा गांव संभालना है। प्रधान जो गांव का राजा हो और सब प्रजा की हमेशा दुख दर्द में साथ में काम आना चाहिए। अब एक बात बताऊं, मेरे पे कोरा कागज रखा है, मैं उसका गुंठा लगवा लूंगा और झूठ मूठ में तेरा गुंठा लगवाना, झूठो मूठो ही, और मोहर मार के अपना रख लूंगा और बस समझ जा, तेरी होगी जमीन। प्रधान जी, फिर तो मेरे नाम हो जाएगी ना जमीन? सब तेरे, जमीन, मकान, उकून, दुकून, सब चीज तेरे नाम। तेरे साथ कल को लड़ेगा ना तो साले को बाहर फेंक दी, ठीक है? अरे पप्पू, आ भैया। आजा भाई, आजा। जी प्रधान। देखो, बात ऐसी है भाई, यार रेडी होगी है, इसके काम नहीं है। और जो एक छोटा सा साइन है, वैसे ही खम्मा खाना पूर्ति का, जिससे कल को तेरी साथ लड़ना। साइन नहीं जी, मेरे गूठे दस्तक करवा लो कितने भी। बस ठीक है। वा जमीन है ना, मेरे रहनी चाहिए, इसके नहीं। बिल्कुल तेरे ही रहेगी, टेंशन लेने की जरूरत नहीं। बिल्कुल ठीक है। ठीक है। मुझे प्रधान जी ने समझा दिया, मेरी समझ में आ गई है। हाँ, बता दिए। अपने ही नाम करा लो। बता दिए, तेरे ताईं जब जमीन दे दी ना, तो मैं फांसी खा जाऊंगा या फिर तलाक ले लूंगा तेरे धोरे, जमीन मैं अपने धोरे रख सुन ले, वहां तक की नौबत नहीं आवे। तू एक काम करिए, खाना पूर्ति सी होया करे। हाँ। अब एक काम करो, अरे तेरे नाम रह जाएगी जमीन पूरी प्रॉपर या, हाँ। कहीं जाने की जरूरत नहीं है। ले, इस पे ये ले, रुक जा एक मिनट, एक मिनट, ए, यहाँ ला। प्रधान जी, हाँ, हाँ, ले। तुम बाद में लिखोगे क्या इस पे कुछ? अरे, मुझे लिखने की जरूरत नहीं, खाना पूर्ति है, समझे करें बात तो। वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई। अब मोहर मार दूं, इस पर साइन वाइन कर दूंगा। और तुम एक काम करियो, या लगी, लगी। एक काम करियो बस, ये घंटे में मैं पटवारी को बुला लूंगा और तुम वही खेतों पे ही आओ, ठीक है? ठीक है। ठीक है भाई। जमीन नहीं दूंगा, बता दी है। हाँ, हाँ, ठीक है, तुम चलो, चलो, चलो। फिर तू घर ने क्यों ना मानी, आड़े मान गई? अरे भाई, बात चलो उसका डटी मेरा। प्रधान जी ने समझाया। हाँ, के समझाया? मैं पागल हूँ, मैं नहीं समझाना पाऊंगा। पप्पू। ठीक है प्रधान जी, धन्यवाद। धन्यवाद, जाओ। चलो, चलो। चलो भाई, तुम भी जाओ। एक बात बताओ मुझे। जल्दी, जल्दी। तुम धोखा ना कर देना। पगलैट है क्या? वो मैंने देखा पेपर खाली था, कुछ लिख मत देना उसे। जमीन मेरे ही नाम होनी चाहिए। तेरे ही नाम होगी, जब तू घंटे एक माजी। ठीक। जाओ। इब नहा धो के कपड़े बदल के जाऊंगा। सारे के सारे इनके खेती, धान, ईख, जमीन, सब कुछ मेरी। मैं हूँ इस गांव का राजा, यानी के प्रधान। ये प्रजा जो है, मेरी है और मैं प्रजा का नहीं हूँ, सब खेती मेरी। ऐसे ऐसे दो चार गाहक भगवान डेली भेजता है, आपस की लड़ाई करे और सारा का सारा कुछ मेरा। हाँ जी, आइयो बाहर को। हाँ भाई, बता के बात है? यो बिल जमा कर दो, यो बिल आ रहा इतना। अब कौन सा बिल? अरे भूतनी के, एक बात बता, तुझे कौन बता रहा हम यहाँ से बिजली जला रहे? यो मीटर बता रहा। यो मीटर है किसका? सरकार का। तो बावली पूंछ, बिल भी सरकार भरेगी, हम क्यों भरेंगे भाई? मीटर तो थारे यहाँ लग रहा, बिजली भी तुम चला रहे हो। अच्छा, मीटर किसने लगवा रखा? बिजली विभाग वालों ने लगवा रखा है वो। तू नू बता बेटे, बिजली कहाँ तै आ रही? बिजली घर में से आ रही है। तू किन्ने भेजा? अरे, बिजली विभाग वालों ने भेजा। तो बेटे, बिजली का बिल भी बिजली विभाग वाले देंगे, हम क्यों दें? ओ मेरे बाप, तू मुझे माफ कर दे। अरे रुक, ये बिजली का बिल कौन भरेगा? भर के जा। अरे हटा, तू पागल वागल है। अरे रुक जा बेटे, कहाँ जा चला गया साले? तुझे ही भरवा देता बिजली का बिल। ले ले बिल, खा ले भंग तू। तेरी भाण के टिकट में। प्रधान का बच्चा ही कहाँ मर गया जाके? मैं तो उसे घरों भी देख के आई हूँ। हाँ, मैं के ठाली बैठा हूँ, मन्ने भी देख लिया, घेर में भी कोन्या, घर नै भी गया था, न्यू कह थे अक बोले मोटरसाइकिल भी आड़े खड़ी है, गाम में ही सै। इब गाम में मेरी सासू का कड़े सै। ये गया। ओ सुन, अपने खेतां में के करे सै, यो प्रधान होगा ना? अरे, क्यों मर रहा है यहाँ पे? चलो जल्दी। हमने सारे के धक्के खा लिए, यो आड़े खेत में है। प्रधान जी, के बात, हमारे खेतां में के करे तू? हम ढूंढते हांडां तने। अरे तम के कर रहे हो यहाँ पे म्हारे खेतों के पास में? बोल, म्हारे खेतां में के करे तू? अरे मैं तो अपने धान देखण आया था, कैसे खड़े, कैसे नहीं। तेरे धान? तेरे धान कौन से सैं आड़े? सारे म्हारे सैं। अरे सारे धान मेरे ही तो हैं। अरे या जितनी जमीन है, या भी मेरी ही है। तेरा दिमाग तो ठीक होगा अक पागल हो गया? हम तो तेरे घर नै गए थे अपना रोला सुलझाण ताईं, अर तू न्यू कह जमीन म्हारी सै। याद कर ना, तन्ने अंगूठा लगाया था कागज पे। हमने कद लगाया? आहा, तुम्हारे ध्यान नहीं है दोनों के कोई से के? अरे अंगूठे लगाए थे, पढ़ा था, नहीं पढ़ा था? या सारी जमीन तमने मेरे नाम कर दी है। तो वो अंगूठा तो समझौते का था, जमीन का कित था? हाँ, समझौते का था, जमीन का ही था वो, तमें बताया तो था, याद नहीं था रे, भूल गए। अरे हाँ, हम तो अनपढ़ हैं, हमने तो कुछ ना पढ़ा वहाँ पे। मतलब तू न्यू कह था पटवारी आओगा, इसका मतलब सब किमे झूठ है? हाँ, सब झूठ था। प्रधान, ये तूने अच्छा नहीं किया हमारे साथ में। तमने हमारी जमीन सारी हड़प ली। मैं तुझे छोड़ने की नहीं, 376 की धारा लगवाऊंगी तेरे पे। अच्छा, लगवावेगी? ले छेड़ दी, जो तेरे पे होता वो कर ले जा। अरे ओ, मेरी लुगाई कै हाथ कर दिया ना, घेटवे का बड़का भर के साले ने खा जाऊंगा। ले कर दिया, अब बता कर ले। मैं के कहूँ सूं, घणा आंडी मत पाके, नाड़ बता दूंगा तने। आ जो तो तेरे पे होता वो कर लिए जा। हाँ, बता दिया, प्रधान होगा, अपने घर ना होगा। अरे जा इस गांव का, अपने घर का नहीं, जा दफा हो। हाँ, अपनी जमीन ने लेके दिखाऊंगा मैं। दिखा दे जा, चल। और मैंने के कही थी, मेरी सास सूगी, रोला कर करके बोले मेरे नाम, मेरे नाम करवा दी ना अपने फूफा के नाम है। सब क्यां का नाश करके छोड़ेगी, मैं बताऊंगा तने। चलो। मन्ने थोड़ी ना पता था कि यू प्रधान ऐसा निकलेगा। तेरे कीड़े पड़ेंगे प्रधान। ये प्रधान ने है ना, आड़े इस गोंडी में नहीं घसीट के मारूं तो मेरा भी नाम नहीं। हाँ। अरे मेरा मुंह पाड़ दे तू, जा, तेरे पे जो होता वो कर ले। मैं बता दूंगा मेरी सासू के ना। अरे मारेगा तेरी। आड़े फालतू मत बोल जाइए। जमीन ने मैं बताऊंगा की ढाल ली जाए, दादा लाई धरती सै, साले का देखण भी ना दूं। और तन्ने सै ना सब क्यां का नाश करके छोड़ेगी, इसी रिहाई सै, मैं बताऊंगा। हाँ, ले जा, जा। और जौन सी धारा थारे पे लगती हो, लगवा दियो। बकवाद कर रहे। साला बुड्ढा हो गया, ऐसी पटाखा सी घरवाली ले घूम रहा। ये चौथा ब्याह है इसका, फिर भी साले को सांस नहीं आ रही। ए, चला जा अंते। धुर। इधर तो कुछ मिला नहीं है। हाँ, इधर भैया, इधर से तो मैं लात मार के इधर को निकाल दिया। देखते चलो इधर कोई कुछ मिलता है क्या, ठीक है? कुछ मिलेगा अच्छा तो। आराम से झगरू, आराम से। हाँ, आराम से। कदे कहीं भीत में टक्कर ना मार दिए। टक्कर लग जाए। भाई झगरू, भाई कहीं से कहीं तक भीख नहीं मिली हमें। कुछ तो यार, ये देखो मालिक, मालिक अल्लाह के नाम पे दे दो कुछ, हमें कुछ सुबह से कुछ नहीं मिला है। ये रे मालिक इधर है, यहाँ पे देख ले अंधे। मालिक दे दो कुछ। सवेरी सवेरी तमें कुछ हिला ना, जल्दी कटोरा ठा के। अल्लाह के नाम कुछ दे दो। के दे दूं? अल्लाह के नाम पे कुछ दे दो जी मालिक जी। हमारा भैया एक तो वैसे ही अंधा हो रहा है, हम सुबह से यहाँ से भीख मांगते हुए आ रहे हैं, हमें किसी ने अभी तक भीख ही नहीं दी, हम क्या करें बताओ, आप ही दे दो थोड़ी। अरे समझा, मेहरबानी। दूर से बात कर। हिल्ला ना दो सवेरे सवेरे। हिल्ले ही तो कर रहा हूँ, यही तो है हमारा हिल्ला। मांग रहा साला भीख, हिल्ला बता रहा है इसे, यू भी कुछ हिल्ला। भीख मांगता फिर रहा सुबह सुबह, दिमाग खराब कर दिया, इतने जरूरी काम से जा रहा था। क्या तो ऐसे राजा से तने कई करोड़ रुपए दे दियो। अच्छा रे, ऐंठ रहा, साले का हलक में मैं चढ़ा दूंगा। दिमाग खराब कर रहा सवेरी सवेरी। जा। वो तो बहुत फटीचर है, आगे चलो। चल भाई, ये तो वैसे ही फटीचर आदमी है। हाँ, आगे चल रहे, आ जा। ओ भाई जगरू। हाँ। मेरा तो ये तो कुछ चमकने का ना है। आगे भाई साहब ताजमहल बना हुआ है, पता ना कितना बड़ा मालिक होगा इस घर का। चले इस वाले घर में जाके एक बार पैसे वैसे मांग ले, के पता कुछ मिल जा। चले? ये के चमक रहा है? आराम आराम से चल ले, कहीं टक्कर खा के गिरेगा। अल्लाह के नाम पे दे दो कुछ। भाई जगरू, ये तो सो रहा है, इसे तो उठाना पड़ेगा। अल्लाह के नाम पे दे दो कुछ। आ गई तू। आ जा। ओ तेरी माँ। मैं भूतनी के क्या मरज है? साले डरा दिया, हार्ट अटैक करा था का? साला, इतने बड़े बड़े दांत है। साहब, कुछ मदद कर देते। मदद? मदद का क्या होगा बे? मेरा भाई जकरू अंधा है, हम दोनों रोटी खा लेंगे और क्या होगा जी। साले, रोटी से अंधे का क्या मतलब है? तुम रोटी खा लो ना। अजी खवा दो फिर। खाना? और खाना तो खत्म हो गया यार। कुछ पैसों की मदद कर दो। क्यों मदद खावेगा? नहीं जी, हम उन पैसों को रोटी खा लेंगे। अच्छा, फिर सीधा सीधा खाना खा लेना। अरे कहाँ उड़ता तीर ले लिया मैंने। अरे क्या भौंक रहा तू, भौंकनी के? अजी कुछ खाने खवा दो। अरे खाना खत्म हो गया। तो पैसे दे दो। तो पहले तू मदद और पैसे मांग रहा था, खाली पैसे मांग रहा। ओ मेरे बाप, तू रहन दे, हम तो भूखे रह लेंगे। क्यों, रोजा रख रखा? हाँ तो खवा दे। खाना तो खत्म हो गया। अरे रुक जा, खाना खा के जाइए। अरे तेरी साले, खाना खा के जाइए। अरे खाना खा के जा साले, रुक जा, रुक जा। साले भिखारी कम से कम कपड़ा साफ करने के तो काम होगा, पोछा पाछा लगाऊंगा। अरे साला अंधा नहीं था भाई, इसका भी साले का आँख है। इसका मतलब लोगों का पागल बना रहे हैं। बहन के टको, साफ सफाई करेंगे मोटरसाइकिल की। कुछ तो मिला साले को। चिमटा ले लो, फुकनी ले लो, बेलन ले लो। अरे ले लो, चिमटा ले लो, फुकनी ले लो, बेलन ले लो। अरे ले लो भाई साहब, ले लो बहन जी, चिमटा, फुकनी, बेलन। अरे हैगा के कोई? ले लो चिमटा, फुकनी, बेलन। अरे है के कोई घर में? मेम साहब, साहब जी। अरे कौन है, के बात है, हैं? अरे क्या बात है, क्या काम है, हैं? बता तो सही। साहब जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कौन है तू? यहाँ के लेण आई? अरे साहब जी, मैं बंजारण हूँ। अच्छा, बंजारण है? तो बता, मेरे तै के काम है? चिमटा, फूकनी, बेलन बेचने आई हूँ, ले लो। हमें किसी चीज की कोई जरूरत नहीं है, हमारा सब चीज है, समझ गई? अरे साहब जी, ले लो ना, देखियो। अरे हमें जरूरत होती तो हम ले लेते, हमें किसी चीज की कोई जरूरत नहीं, हमारे पास सब कुछ है, तू जा। साहब जी, सुबह से एक भी सामान ना बिका, बोनी तम ही करवा दो, ले लो ना। अरे मेरे पास सारी चीज है यहाँ, हमें कोई जरूरत नहीं है, तू जा ना यहाँ तै, निकल जल्दी, पहली फुर्सत में। लेना पड़ेगा। अरे अजीब जबरदस्ती है, जब कह दिया नहीं लेना। हाँ, चल निकल इनते। कोड़िए, तू ना लेने का? तेरी जबरदस्ती है, ना लूं, जा। बता के कर लगी, दफा हो ले आड़े तै। हाँ, जबरदस्ती है, तुझे लेना पड़ेगा। मैं लेने का नी, जा। तो तू ना लेवे? ना लूं। ना लेवे? अरे मैं ना लूं तेरे पै सामान। देख ले, मैं फिर से बोल रही, खरीद ले। अरे देख लिया, ढक ले, छोड़, मैं लेता। ठीक है, ठीक तो है। थम जा तू अभी। थम गया मैं, मैं कौन सा डरूं? अरे जाओ, हाँ? बचाओ मुझे। हाँ? अरे लूट लिया, लूट लिया। हाँ? छोड़ो। हाँ? अरे बहन जी, क्या हो गया? तुम्हारे प्रधान जी ने मेरी इज्जत लूट ली। अरे मन्ने कब लूट ली, झूठ बोल रही थी तो। अरे तो तू लूटना तो चाह रहा था, देखियो। अरे कहाँ, मतलब सोचने तो लूट ले आदमी। इसने यो काम जरूर करया होगा। अरे नहीं यार, मन्ने कहाँ करा? अरे मन्ने बेरा से जिसा सै तू। हाँ? प्रधान जी। अरे मन्ने, अरे, अरे, इज्जत लूटेगा। रुक जा, मन्ने कुछ नहीं करा, झूठ बोल रही है। यो खानदान का गिरेओड़ सै, करया होगा इसने काम। हैं? साले ने 376 लगवा के भीतर करवाऊंगा। अरे मैंने नहीं करा कुछ भी यार, ये झूठ बोल। अच्छा, ये पागल है, हाँ, पागल है, झूठ बोल रहा है। हैं? मारी के, मार, मार। मर गया, मर गया। तू बेटी की इज्जत लूटेगा। अरे मैंने कुछ नहीं करा, कुछ नहीं करा। मन्ने बेरा है, इस ढाल के आदमी की ढाल मान्या करें। तू एक काम कर, चल मेरी गेल्या पुलिस चौकी में, इस साले कुत्ते की रिपोर्ट लिख। चल, चल। अरे मन्ने कुछ नहीं करा, या झूठ बोल रही है उल्लू की पट्ठी, और तम भी इसके चक्कर में बावले हो रहे, मुझे मरवाओगे क्या? भाई वो अच्छा लगा म्हारे पके। इन्ने सारे ने बड़ो बड़ो की ऐसी तैसी मार ली थी, तो छित्तर ने म्हारी भी ऐसी तैसी मारेगा। अरे मन्ने नहीं करा कुछ भी, थारी भाड़ के टिकट में, रुक जाओ। ए ऊपर वाले, तू ही बचाने वाला। अरे रुक जाओ, मन्ने ऐसा कुछ नहीं करा, या झूठ बोल ली उल्लू की पट्ठी, मैं फंस गया मैं भाई, 376 लगी। इनने तो बड़ो बड़ो को दुखी कर गेरा, जेल में गेर दिया, उम्र खत्म होगी। बता भाई, ए भगवान, इब तो तू ही सहारा, क्या करूं? मेरी किस्मत खराब जैसे भीतर आएगी मेरे। ये मेरे पुराने पाप मेरे सामने आ रहे, मुझे ऐसा लग रहा। तू कती चिंता मत करे, थाने में साले के पाछे ने पिटवा दूंगा। और तू एक काम करिए, जिस तरह मैं कहूँ थानेदार ताई वो बात कहती जाइए। अबे हट कोढ़ी, जब से सब ड्रामा ही तो चल रहा था, तुम दोनों तो सच में मुझे थाने लेके जा रहे हो। इब मेरा सामान दे और चुपचाप मेरे 500 रुपए निकाल। 500 की कड़े, 300 की बात हुई थी। अच्छा, लूंगी तो 500 रुपए लूंगी, वरना प्रधान जी को जाके तुम्हारी सारी सच्चाई बता दूंगी। के सच्चाई? अरे ओ, इसका मतलब तमने मुझे प्लानिंग करके पीटा। रुक जा पप्पू, तेरा इलाज तो मैं करूंगा, छोड़ने का नहीं। जान तो मारूंगा, रुक जा।